ओहो, क्या क्या? अरे क्या ये जंगल एरिया में पगलेट अब हम आऊ नहीं खींची हाथ एकर मतलब दूसर के का पसंद हो गइल बाटे। देखा तोहरा सामने खिसी आइल बनी ठीक बा। काय खातिर लेट काहे आओ तारू? आज एगो बात बतावा तू, ऐसने जंगल में हमरा के बुला देला ह केहू आ जाई तब का करब? अरे यार है दो प्रेमी के जीवन में और ये जगह पर केहू आई ना। देखा जब से आइल बाड़ू ना हमारा जिंदगी में बहार बन गइल बाटे ठीक बा, और दिल के और चेहरा के खुमार बन गइल बाटे। ये बतावा तू ऐसे हमरा के बुला बुला के मिलत रह, आई अगर केहू देख ले तो फिर का होई हमनी के? का हो का मैंने कि तार कुछ हो ना बुझाला? दिन रात तोहरे सपने आवेला, जब सूतीला दिल में सपना लू आवेलू, चैन के नींद उड़ जाला। आ देखो उठलाली लगाओ तू हमारा नाम के नहीं खू लगावत ठीक बा, अब फिर केकरा नाम के लगाओ? दूसरा के नाम पे लगाओ तू। काहे से कि बियाह होखे वाला बाटे ठीक बा। बियाह होखे वाला बाटे ना तो हम तोहरे से करब, दूसर केहू से ना करब। इतना दिन उदास उदास लेखा लागत है ना। बतावा स्कूल बंद हो गई, कम से कम जात रहनी, भले बात तो ना होत रहे तो का करिए, खाली चेहरा तो देखे के मिल जात रहे ना हमरा। हाँ क्यों नहीं खे फोन लगा के तनी बतिया लेवे तो। हेलो हेलो, कहाँ बड़ा ये करे जा? अरे फूल की मारी हम तो तारा याद में पागल भइल बनी हो। के करा? अरे तोहरा करे जा काहे ए बेरा? अब बाकी दिनवा कहाँ रहल हुआ? अरे बाकी दिनवा तोहरा याद सतावत रहल, अभी कब तू फोन करबू? तो काहे हम फोन करब तबे हमरा बतिएबा, अपना मन से ना मन करे ना ऐसा कोनो बात नहीं करे जा कहतानी। अब बड़ा बहुत मन करता प्यार करे के। जाय द अब जुग जमाना चल गइल, स्कूल तो बंदे हो गइल। अब जुग जमाना का हमारे एगो छोट भाई बाटे, तनी मिल ले तू तो अच्छा रही। बाक तारा भाई से हमरा का मतलब बा? तो ऐसे ना मतलब के अपन भाई पे का चल जाला तू? कहतनी ना हां एक करे जा तनी हो पोखरवा पे आ जेतू तो बड़ा अच्छा लागित। काहे से कि तोहार गदराइल जवानी छल छल करेला। अपन दीदी के ना देखेला? अरे तू बड़ू और तोहार बहन भी बड़ी तो छक्का ना लगेली। खूब न बतिएला। तब सुना ना, बोला ना लेकिन तनी ब्यूटी बना के यह तनी होई ना। ठीक बाटे, आओ तनी ओइ जुके रहे के बा ठीक। आ भरपूर हमारे के चुम्मा दी है ठीक बा ना? ठीक बा ठीक बा, बाय। जाय द कम से कम एहू बहाने त मिले खातिर कह दे ना हमरा की। जा तनी अब हम आइले एगो में दूगो जोड़ जोड़ के ऐसन बहाना करब कि हमरा के जाय दे। एगो तो नजर रखत तड़ी सन हमरा पर कि कहाँ जाती है, का करती है, कहाँ उठती है, बैठती है, खाती है, पियती है। कोनो बात नहीं खे, ए बार तो जइबे करब। ए मम्मी जी अरे नइखी से त काहे बार-बार नोचत रहू? का कहत रहू बोला? नोचा तनी कहत रही कि ना हो तो बुची जी के बढ़िया बढ़िया घर बर देख के ना हो तो शादी के ठीक ठाक कर देती जे। बियाह शादी अपना घर दुआरे समय से आदमी चल जाला तो ठीक रहेला। घर के इज्जत नंदी से हम अपनी कहले बानी ओकर मर्दा बियाह करावेलन। बुची के देखो तनु देह फाटल जाता, दिन पर दिन गदराइल जाता, ई लागता के 5 गो लइकन के माई हमारे ई का कहेले रे? जैसन रहुए बड़े बड़े कहल का चाहत के लइके के बियाह कर दियो बे? हां मम्मी जी समय से बियाह हो जाला तो ठीक है। आई रे पगली को दिन का लइकी है रे, खाली लंबाई ओकर बा। सुने ना उ हम जानत नहीं के लंबाई बा, खाइल पियल के देही बा, लेकिन जोन देखे वाला ओइहो सनु तो यू कुल ई ना देखे सो कैसन उमरदार बिया लइकी। मने कहल का चाहत रु? आ देखी मम्मी इहे हम कहल चाहतनी कि लड़की जवान हो गए समय से अपना घरे चल जाले तो ठीक रहेला। जुग जमाना अपने देखो तनु कितना खराब है। फलानी के लड़की भाग पता बानू? चलो फलानी के लड़की भाग गइली तो आजकल ये नहीं के कहे के हमार लड़की बढ़िया बा। हमार लड़की लेका हमार लड़की ना है ठीक बा? हमार लड़की लाखों में एगो ही है, हमार पूरा विश्वास बा। ठीक बा जितना हमरा कहे करे हम कह दिन समझा देनी, समझी ओकर बात रहुआ। अरे भैया दादा माई रे कहत रहनी कि जा तनी कंचना के घर जाई तनी ओकर मोबाइलवा काहे लेके घुमत रही है? मैं अरे तुम नलका पर छोड़ ले रही है भुला के, ले जा तनी तनी ओकर देखी तू आवे के नामे ना लेबेली स या तू का मार जनो जे दौड़ रहली रे? अजी ना आबेली सब भौजी कोनो तोर त्योहार पड़े से कुछ पड़त ना आबेली स। रवा सियान हो गइल बानी, घूमे लायक नहीं कि अपना घरे दुआरे रह जाला, भौजाई जरे हाथ बटावल जाला कोनो का मान तनी कि हम सब तई कह कि काम करे खातिर कहत तनी जरे जो जल्दी आइए जो। देखो तो ऐसा ना माई चाहिए हमरा, माई का नजर ना लगे। देखी मम्मी जी
रौरे कपार पर चढ़ावत नहीं जल्दी आई माई। ई त रौर कपार पर ओनिए जाके सट मत जाइए। उतर जाई। अब करे के बात हेरा ना तो छोड़ दो काई कुल भाषण ढीले लू। हमनियो के अपना घरवा के बुढ़ात रह जाए ये हमने के त माई बाबू समय पे बियाह कर दे जब लड़किया मुंह में करी खा पोती ना। अरे हमारी मुंह में ना करी का पताई रे हमर लड़की ओसन करबे ना करे हम पता करबिन त हमरा विश्वास नहीं के हमर लड़की पर। अच्छा ठीक है बाटे ठीक है बाटे ये कहाला हो कितना निमन से रह न तब भौजाई नाम करे वाली नहीं खिसन ननद के आजकल के जमाना में वैसन चल देले बाटे। जब से दीवाना ही पागल बाना फुल कुमारी के चक्कर में तबे से जवानी के पानी झरता। जब वो भेटा जाली ना है जवानी हमार गदगद हो जाला और उनकर भी जवानी एकदम फीता हो जाला। चला ये पोखरा के लगे हम बुला दिले हैं अपन जान के माल के सब कुछ के तो प्यार आज होकबे करी। आज उनकरा से मिल के ऐसन प्यार करब ऐसन दिल के ठोकाई करब तू बुझिए जाइए बस अपन सपनों की रानी हसीनों को आते हैं क्या क्या बहाने। एगो तो निका निका जंगल की हमरा के बोला देना हम कुछ बुझाते नहीं थे सच में इतना डर लागता ना केहू देख ले तो का कही हमरा के किया के नहीं भेंट करती हे भगवान केहू आए मती अगर आके बैठल रही इंतजार करते हैं तो पक्का है कि हमरा पर खींचिए हाँ तो हम उनका आके बाकी पूरा कर दूँ हमरा के बुझत का बना उनसे तो बुला देले बिया आवत काहे नहीं खे अच्छा आवे तो ऐसा ओके ठोकाई करम ना मालूमे चल जाई जिंदगी याद करी ठीक है बात बहुत देर कर दिलस। ओहो क्या क्या अरे क्या है जंगल एरिया में पगलेट अब हम नहीं खींची हाँ तेकर मतलब दूसर के का पसंद हो गइल बाटे देखा तोरा सामने खिसियाइल बनी ठीक बा काय खातिर लेट काहे आओ तारू एगो बात बताब तू ऐसे जंगल में हमरा के बुला देल केहू आ जाई तब का करब। अरे यार है दो प्रेमी के जीवन में और ये जगह पर केहू आई ना देखा जब से आइल बाड़ू ना हमारा जिंदगी में बहार बन गइल बाटे ठीक बा और दिल के और चेहरा के खुमार बन गइल बाटे। ये बतावा तू ऐसे हमरा के बुला के मिलत तड़ा आई अगर केहू देख ले तो फिर का होई हमनी के का हो का मैंने कि तार कुछ हो ना बुझाला दिन रात तोहरे सपना आवेला जब सूतीला दिल में सपना लू आवेलू चैन के नींद उड़ जाला आ देखो ओठलाली लगाओ तो हमारा नाम के नहीं खू लगावत ठीक बा तब फिर केकरा नाम के लगाओ दूसरा के नाम पे लगाओ तो काहे से बियाह होखे वाला बाटे ठीक बा बियाह होखे वाला बाटे ना तो हम तोहरे से करब दूसर केहू से ना करब। देखो ऐसा कोनो बात नहीं के नाम लेके यार के बोलावेलू नाम लेके रात भर भतार के जगावेलू आ नाम लेके जहिया हमरा सपना में आवेलू तो तहिया और तोहार लिपस्टिक चूसा तका होठवा का दूसरा केहू के चूसही ना देते चूसी कहाँ से तो फिर काहे तोहार होठवा झुराइल जाता। देखो हम तोहरा ले शादी करब और केहू ले ना करब नाही जाए तो मुस के दवाई ले के चूहा वाला आ खा ले तो फिर काहे तू श्याम सुंदर के नाम ले लू ह श्याम सुंदर तोहरे भतरा का ओकरे से बियाह करबू भाई के नाम लेते मतलब तू अपने बहनिया के संग रहे लगा मरद के भाई बनाओ तड़ू ना मरद के भाई मान ला कि दिन में हमारा से यार रात में ओकरा से श्याम सुंदरा से तो तू अपना बहनिया ले का सटल रहेला ऐसा कोनो बात नहीं खे देखो ऐसने बात बा। देखो अगर श्याम सुंदर तोहार भातार हो जइह तो यार के कबो भुला जिह ठीक बा ना हमार नात मत लियो आ देखो ये जुआइल बनी ना तो ले जोर जबरदस्ती ना प्यारे से ले आरामे से दिया हमारा के जौन मांगा आ सुनो आ शादी बियाह जौन हो जी ना तो सुहाग रात तोहरे से मनाई ठीक बा। अरे गिरा मत अरे पगले टके हूं अरे आ जाई अरे आ ना जाई देखो हई यार तहरा से गड़बड़ाइल बटे जवानी के पानी आज तो श्याम सुंदर भातार तोहरा के छुइहन ना टच करिया हम आइल बानी आ तोहरा के लिए के चाहिए। अरे रे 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 माने काहे छन कतरू हमारा से क्यों बाजी तो दूसरा के बांटा तड़ू हमरा के डांटा तड़ू तोहार यार है यार तोहर दादा माई आज का करबो दादा आदमाई हम डराई ना प्यार किया तो डरना क्या ठीक है। अच्छा आया जाई है ना तो डर ने भागे लगबो। अरे आय सनम भुला न जइहा पियावा के प्यार पाके दोसरा के मत दिल लगई हा राकेश प्यार पाके पहले बात छोड़ो का
हम जाता नहीं लेट हो गइल बटे ढेर माई हमरा के खोज जात अच्छा बहाना क के अच्छा ठीक बा चल जा फिर मिले के बाद ठीक बा लेकिन कहिया होई आ कहिया अइबू जाता देखो अब कहिया अइबू तहरा बिना मन ना लागेला देखो और ऐसा बात बाटे घरे जाता नहीं देखो अगर केहू ना रही फोन करब आज ही टाइम ले ठीक घरे? हां अब हे जब आ घरे पकड़ाइल जी तो माई बाबू न जानी हां दूसर के बहरी के आदमी ना जानी अच्छा पकड़ाइली तो शादी बियाह जान जेता आदमी करा दे आ सुनो ठीक बा, जा। सुनो जा लेकिन कबो नुकसान तो कबो फायदा हो जाता कबो नुकसान तो कबो फायदा हो जाता आई लव के बीमारी है हमार जान कुछ कहले ना जाला बिना बापे के लइका पैदा हो जाता बिना बापा का कैसे लेकर होई अरे ऐसा कोनो बात नहीं है आ सुना कहते कहते ऐसा सात समुंदर में ढुकल रहनी है ना आनंद आवत रहला निकले का मन ना करत रहला जाता नहीं बुलाए तो टाइम ले बाय बाय बाप रे बाप फूल कुमारी जब से अपना प्यार के दिल में रखले है ना फूल कुमारी तब से लिहनी और देहनी सब कुछ हमार भैली बताओ भेज देले बानी हाँ जो पूछिए घूम के आओ बहुत निमन काम करता नु ठीक बा हम तो सब कुछ बना के खियावते बानी हो सासू जी जहिया तारा के बेटिया जहिया तारी नु तो वही दिन हम छोड़ छाड़ के चल जाए तू देखत रही जी एगो है दूगो छिपा माजे खातिर ननुआ बाड़ी गांव घूमत है अरे हमनियों का अपना घर के लड़की रही जा लेकिन हमनी के बिना काम के कभी गांव घूमे ना जात रही बस एगो पढ़ाई से खाली हमनी के मतलब रहे अपन दूरिये से भाई के देख ले बाप से भौजी तनी चलो तो जल्दी से फटाक से तो खाना निकाल दा हमरा के तो पूरी तेज भूख लागल बाटे काहे बुच्ची जी हाथवा में घाव हो गल बा का देखा हाँ। अब ढकल देख के मुंह के भरे गिर जेबू ठीक बाटे जब तब हमरा माई ले कान भरो तड़ू के जल्दी से शादी ब्याह के हटा दे नहीं तो का करो मैं जा ये जे आठ सौ बैठ बा हम का हां तो जैसे बाप माता संस्कार देले रही वैसे ना बेटा बेटी करी हम का बढ़िया नु संस्कार देता ई कहते के जो रे बुच्ची है जो घूम के ऐसा आ तोहरो माई तोहरा संगे कइले होई समझलू कौनो बेटी अपना माई खातिर खराब ना होले खाना निकाल के दो जल्दी आओ फटाक से ठीक बा ज्यादा तनी कम छाट अरे तारा के हम देखते बनी जितना बैठा तो नु जा तार बैठल तो जहां जइबू नु सुबेरे जइबू आ सांझ ही मार के तारा के खदे दिया हो देख ली हम का कहत रही देखो हो का जाने कहाँ गोइल बे पूजा अभी तक ले ना आई हाँ यही झूठ बोलतिया हो हमें करे के डांट देता नहीं का करी आइए अपना मन से बुझाते नहीं खे करा हाँ बोलल पता कहिए से ना बोलते करो मजा मिल जाए कि हाँ भला बुढ़िया हमारे के डांटत लिए कि अब अपने बोलतिया अब हम का कहीं करा आएंगे तो हमारे कुछ बुझाते नहीं कि बोल का अब ये जे बैठल हम तो काम चल जाई आइल पूजा हो हम का जानता नहीं रोगे नु भेजले बानी कि जो बुचिया सहेली के रखलू बुचिया के हाँ देखनी है तो फोन से बतियावत रही का ने के रास्ते अभी हमरा के मालूम नहीं के जननी फोन से बतिया मोबाइल हमारे लगे बता फोन से बतिया अरे रीता और बाई का रीता के घरे गोरे तो उन लोग के पास फोन नहीं के गजब हाल बाटे फोन में तो छीन ले तनी के मुहा में के नंबर वो छीन लेम जातिया मान लो कि अपन सखी सहेली के घर तो फोन से बतियावेला तो हर के माने का रहत रुआ का बोल देता रु समझ में जितना निमन बात कहते नु उतना समझ में नहीं खे उतरवा के नु का मम्मी जी रंजू आई रही जननी आ कहत अड़ी नु ए भौजी अगर बड़की माई से एगो बात कहत नहीं ना कहबू नु तब तारे से बताइम देखो ना और जौन एगो हो गौवा के रखे सब नहीं खे आ उ तो ओकरे से पोखरवा पर गोइल बिया मिले दीदी है गोइल बिया मिले दीदी है हाँ करे के अच्छा उ कहत ले माने गोइल बिया दीदी हाँ। मिले माने अगर अच्छा हम ठीक बाटे अगर हम ढुका लाग के देखी अगर झूठ हो जाई त का करबी ओकरा के तू बाजी रख ले बाड़ी कहते झूठ बोलते नु ते भौजी तू बहरसी के बहाने जा ओही तरह ठीक बाटे चल देखाओ अरे चल देखाओ तो नहीं लोग के उठी माई का भाई कुछ हेने नहीं लगा सुन रहे जा हेने तोर ई कौन टाइम हवे रे बे टाइम के टाइम घूमत रहत तारी चल मम्मी जी हमार जो से कान भर दियलास का कान भर दियला हम जाना तानी पूजा कहत तनी कि सुधर जो तो हिन का बात सुनबी ना तो हम बहुत खराब बेटी के खो देबी
खो देबी समझ ली जतन तने करके बहरी लाइट कोई के हमरा बारे में कुछ कहस मत इनकर का आवाज भाई हो का तारा जितना घूमे के मन बाटे लिया के गांव जातनी के बाहर बेटा से, कोड़ावाट मन ठीक बा? जा कोड़वाइते ना बाड़ू हां वही बात नहीं चल जी देखिए आई बढ़िया से घर ठीक बटे ना तनी मने तोरी से झगड़ा हो जाई तनी देखा बनी दुगो साग कोई बात नहीं तो कबाड़ी कोड़वा दिन रात खाली कोड़वाले में लगल तो जा अपने भाई कोड़वा ला देखिए 1-2 घंटा लेट होखी तो माने एथु कहीं जाइए मत छोड़ के बाप रे हमने तो चाहत रहनी हम आकि कभी घर से बहरी जाऊं सके मौका मिल जाए बुलावे खातिर अब का करी तो कब बुलाइए लेतानी कम से कम एगो गिफ्ट मिलल बाटे उनका फोन छिपा के रखे के पड़ने तो खातिर डैनिया देख ले ना तो एगो में 2 गो लकड़ी लगावे लगी हमरा माई ले रहल फोन करने हेलो हेलो कहाँ बड़ा कबो जी बोलेलू कबो हो कबो रे रे कहिए बोलले बनी हो तो हो बोलले पड़ू अब कहाँ कौनो बात पाड़ो ना, अभी शादी ब्याह होई तब जी बोला अभी हो जी चले दो हम बानी अपना पटना इधवा पर आओ घरे हमार माई अब भौजी चल गईली सब बोहरी ठीक बटिया 1-2 घंटा के बाद आई हंस काहे बारा मन करता का तोहार ओई बा की बात बतिएबो बतावा आज ही हंस त लात घुसा खा जीबो पिटा जीबो आ फिर सुन आइब तो हम लेबो करब अरे नतिया कुटे जल्दी ओई बो ठीक बा आवत बस 2 मिनट इंतजार करो ई न ओइसने से प्यार हो गइल बटे सच में न छोड़ले बनता आ न हां अच्छा ना कुछ नहीं के कहल बनत एकदम 24 घंटा मौगाई के लेकिन कोनो बात नहीं के जाय द आज तन के ओइ सब सबक सिखाइम न कि जिंदगी में याद रखी का कर डर त लागता जाई कि ना जाई कहा करे हमार तो प्रेमिका है बिना प्रेमिका बिना भेंट कैले हम कहीं जाई ना लेकिन बाप माई भाई सबसे डर लागता है करी घरे लेकिन चलो अरे डेराई थोड़ी प्यार कैले बानी तो हम डेराई थोड़ी अरे भोजपुरिया मरद है बलिया वाला जब बलिया वाला लड़का एक बार लड़की के छेड़ देला ना उ लड़की हमार होके रहेले केने बड़ू हो आवत बतावा इतना देरी हो गइल अब ले लेना है ना कुछ ना समझे ना बुझे ना एकदम से ने अबे आज यहाँ सा तब तक खूब बात बन गल ना और कहिया कि बोला के भगा देल भऊ हमरा के जाय द जो बुझा देता उनको और आज के वास्ते उनके कुछ कहबे ना करब हम बताओ तो अबे जाइम बाजारे तो बाजे लगाई तो के ले आइब हम उठलाली ले आइब रोवत मत जनयरऊ हो आ सट तू हमारा चरियाए जानू खिसियाए के बात कई के करऊ हो का माने कि फूल कुमारी तू हमारे से खिसियाइल करो देखा बलिया वाला राकेश राजा तेरा मत ठीक बा आइल बड़ू न तो अबे ले इंतजार कर बाप रे माथा में दर्द कबर गइल हमरा देखा इंतजार जब तू करेलू जब हम लेट आई ना तो हमारा दिल में खुशी होला कि हमार परिवार हमार मेहरारू हमार लभर हमार जान इंतजार करत तड़ी लेकिन तू तो खिसिया जातड़ू ऐसा मत खिसिया तोहरा जान में हमार जान बा तोहरा खुशी में हमार खुशी बाटे आ तोहरा प्यार में हमार प्यार बा पता बा ना कि गोल बड़ी से जल्दी आवे के टाइम हो जाई तो तू काहे न बात समझला देखा हथियार लोड का के आइल बनी भरले बनी लोड के बनी बस अपना में उझिल लो बस मन के शांति हो जाई देखो तुम तो शादी ब्याह करबो कि ना करबो अरे हाँ फूल कुमारी तोहरा से शादी ब्याह करे खातिर तबे ना तोहरा से प्यार करेला विश्वास कबो तोड़ले बनी का हैं अब जाना तारू की सुना अब जाना तारू की अंजलि गुप्ता और श्याम सुंदर गुप्ता का जोड़ी कैसन बाटे तू तो खुद जाना तारू वैसे ही जोड़ी हमनी के बनल रही ना सुघर बना तो वैसे ही जोड़ी बनाए रख ठीक बना आ देखो जान वो तो कोनो लड़किन पे लाइन ना मारना तू तो मार देबो तो का करब अरे जान तू ही तो हमार सब कुछ बड़ू बस आइल वाले ते एगो किस दे दे हमरा के ठीक बा बोल ले ली ना तो क्यों पकड़ी उकड़ी ना इशारा देता नहीं इशारा देता नहीं पकड़े वाला ठीक बा ना देखा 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 सुनी छोड़म ना देखे विश्वास हो देख ली तोहरे से सुहाग रात मनाई आ तोहरे से बियाह कर ठीक बा ना तोहर माई या भौजाई भाई देख लेनी अरे तू तो सही कहत रहली रे दादा जाई ई का पूजावा कर दिहल पकड़े खोला ना जल्दी आया बेटा ना माफ कर दे चाची हम ना कहले हो गइल
का हो का तो के माई से लाई लगावतिया का करवाओ तो मरैया में मैं तो जल्दी ले लूं आप जवाब दो ना तनी काहे धीरे धीरे देवालों के कान होके चल आवा ये बार बादला निकाले आ बादला निकाल के आ बेटे का बेटी बहन के संग आदमी न करे त का करबे रे का हो करे कॉल जा तोर समझदारी ना रहल चल दोगलवा चल तो के बताओ तनी आगे रोज रोज के निकलल बतिया के लगा के भागी आइलु त हेने सुने हमरा के केहू के मारे के केहू कह दी कि राउर भाई तोरा खातिर हम एकरा से का करना बोलत ठीक हमर पतो ही कहत रहलिए लेकिन ओकरा के हम झरिया के गरिया के खेत देत रहनी हम गलती हो गई गलती ना हो गई गलती ना हो गई तोर त अभी हम बुखार घरवा झाड़तनी आ चाहे माने कुछ भी होखो लू लोखो लंगर कुछ भी होखो अब तो तोरा के हम घर से बहरियाई तो बहरियाई वही जाके रोइया गइया माई के याद करबी माई के गलती हो हम जानम कि हमर बेटी मर गइल बे ठीक बा ना सोचे तो नहीं कुछ पढ़ा लिखा के तू करी लेकिन अब तक तेरी बाप से हम बताई जो नहीं की बताई गलती अब तू जहां जाइया वही जाई कुल समझाइया ठीक बा ना चलो तोरा के हम घरा बताओ